महाराज एकलो हिंद स्वराज्य स्थापना कोनी कीदो, ओरे सोबतेन मुसलमान बी वेत्ते, ओरे सोबतेन गोरमाटी वेत्ते, ओरे सोबतेन सारी शे लोक वेत्ते, पण शिवाजी महाराजेरो नाम वेगो महाराज। जू घरेर माई एक तरुण जर आछे काम करनाको, तो ओर बापेरो नाम वेजाव, ओर भाईरो नाम वेजाव, ओ सारी तांडेरो नाम वेजाव महाराज। आणि एकच छोरा जर पागल निकळो, हिवरखेडेम, अर छोरी मत, छोरी मत, छोरी मत। हिवरखेड एकच छोरा मन ठाम दखा जाय दो मन। कतेरो छोरी? हिवरखेडो। अरे बाप रे। वसे बदनाम। आणि ऊच छोरा हिवरखेडो एक क्लास 1 वेजाय दो। वाह। घणो भारी छ। कोनी काई? करताई जीवनेर माई। शूरवीर छा रे गोरमाटी मुळे बाबा भुलगे काली री वाळे बाबा। शूरवीर छा रे गोरमाटी मुळे बाबा भुलगे, का भुलगे काली री वाळे बाबा। का भुलगे काली री वाळे। हो, सप्त सिंधुरे राळेम, सिंधु नदीरे मेळेम काई तांडो घडाय रे, मोहनजोदडा नायक। असे प्रकारे ते हाऊ नायक तमारे हमारे सारू एक असो कार्य करन चलेगो महाराज। पण हमनेन ऊ वाते कळरी कोनी। शूरवीर छा रे गोरमाटी हम मुळेम, कहा भुलगे कली रे। हम शूरवीर वेत्ते। देखो हमार मुसाळे दादारो आज भी मनगट देखो। अन आबेर 25 वर्षेर छोरा भी मनगट ओर मनगटेन लगान देखो। ऊ लगे दाबन, दाबन मारिस नी, 25 वर्षेर छोरा आज भी माने नी। काई कारण वी महाराज, वो वडदेर दाळ हाबरेटीर बाटी पण चुरन तीन तीन खादे। कांदा बुकेती फोडना के। अब पुडी पण फुटे नी, भाटाती फोडरे छे, पछ मुंडेम ठरारे छे। कोनी काई? कहा कि आचरण बदलगो, विचार बदलगे, मर्यादा बदलगी महाराज। करन सिंधु काठेती आयो रे गोरमाटी। आपण कनेरा लोक कोसली रे बाटिया। करताणी वेला वेरे आज आपणे बाबा भुलगे, काली भुलगे, काली रे वाळे बाबा। शूरवीर छा रे गोरमाटी मुळे बाबा भुलगे, का भुलगे, काली रे वाळे बाबा। जुने काळेरो व्यापारी गोरमाटी। कस मेहनत करते ते, करते ते कसोटिया। देह झिजाते ते खरे वो कामेमा। का भुलगे, का भुलगे, कली रे वाळे बा। शूरवीर छा रे गोरमाटी मुळे बा। का भुलगे, का भुलगे, कली रे वाळे बा। हा, नायक नसाबे माही खरो बोलते ते। जेरी चूक वेगी वोन पिसा दान देते। बोल, बोल। अब विचार छेनी एकेमेकेमा। का भुलगे, का भुलगे, कली रे वाळे बा। गोरमाटी। अरे बा, का भुलगे, का भुलगे, कली रे वाळे बा। हा, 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 हा। नायक नसाबी माई खरो बोलते ते, खरोच बोलते ते नी। एक हिवरखेडेर छोरा जर नाळी मांग, तो बाप धुसतो धुसतो नायके कन जाव। नायक, मार छोरा नाळी मांगरो, जरा घरेम कोकू वागरो छ। नायक आव, अन नायक आताणी वो छोरान क, बेटा नाळी का मांगरो छी? ऊ चम घरेम भरा जाव। हुंडिया गाजो, तू नाळी का मांगरो छी? ऊ क मारी याडीरो मार बापेर पटेनी। पटेनी नी, तो एक काम कर, ई तांडो छोड, अन कतीतरी लादन जो। हा बनी। आत रमत। अब? अब? याडी राम, सुरेश खागो रे, तोन खागो। हावनी। तोन काई कळरो कोनी। सुरेश, राम, सदार लतारो। हावनी। देखन मारी आखी भररी। हमारा राम खरो समजले। ट्रॅक्टर खागो। हानू केवाळ लोक घणे। छोरा तो। अब हानू कोनी, अब हानू छेई, अब हानू वेगळो जोगो महाराज। अन अब देखो न तम, कोई प्रत्येकेन हित सौथारा लागत, परहित कोई करेवाळ। एक आम मुंबईन गो। अब मुंबईन गो, 10-12 लोक हाथेट म बिगारी काम कीदो। वाह। अब दोपेरे 12 वाजगे, 12 वाजता जको म काई कीदो, दोपेरे जो कोई दिवाल बांधा के पत्रे आती उच, वो छे उंधाळो दन र, वो छेंडी माई बाटी खायन लग गे हम। वाह। अब बाटी खादे, बाटी खादे, पण वो दिवाल कचर साळी। बाटी खालदे, म निकळगो तमाकू खायन भारन, वो चार पाच एक बैठे वे रे, वो परत भीत पडगी। पडदार बादेर माई म लगेच घर फोन लगा दिनो खुशानेती। बचगो, बचगो कला। मको बचगो भेना। बोला, काई हगो? कर मको म तमाकू खायन गो करताई मको बचगो। नीत म मर जाळे होतो। मरेवाळेन केला घणे पिसा मळ गे। पण केला हगो, एक काम वेगो नी मको। मरेवाळे मनख्यान मको 30-30 लाख रुपया देरेच। हाव। मार जणीन केळू नी। भले कानी, भळ कानी, वो 30 लाख रुपया, 30,000 अन 30 लाख रुपया। तोन काई करे, जल्दी घरे ना, हनु केरे नी। तोन किती नी केला म तमाकू मत खो, तमाकू मत खो, तमाकू मत खो। छ काई? छ कोई केरी? वर कबीरदास माऊली घणो मस्त को। नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंतकाळी जाशील प्राण्या माझे माझे म्हणूनी, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. नाही रे, नाही कुणाचे कोणी. हा. नाही कुणाचे कोणी. हा, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंतकाळी जाशील प्राण्या माझे माझे म्हणूनी, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. अंतकाळी सगळेच रडते, तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. हो, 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 हो. असे प्रकारे ती नाही रे नाही कुणाचे कोणी बाबा. ओरे करता हाई वेळ अनमोल किमतेर छ, जे विषय लिदे आपण. शूरवीर छा रे गोरमाटी मुळे, म का भुलगे कलीरे वाळे म. ई कलीर हवा घण आगाऊ छ. ए हवारे माई जो जिंक लिदो जको, हाई काळ जिंक लिदो महाराज. आजेर वेळ छ, हमार बापे कन 20 एकर जमीन वेती, चार छोरा वेगे, 4-4 एकर आवगी. वन 2-2 वेगे, 2-2 एकर आवगी. वोर बादे माई 1-1 वेगे, 1 एकर आवगी. जमीन बढेवाळ होती मार्गेन लाग जावा. आंगडा जको लोक राहील त्याला घर, वाहील त्याला शेती. लोक ताबो करनाके, लोक खेत सोर लिदे. आब एकर भर कोनी, गुंठा बी लेणो भ्याळो कोनी. वरसार तोरचा प्रगतीप जाणू गरजेर वात छ. वा। प्रगतीप जाणू गरजेर छ. ये तांडे माई छिचार कती सुते वे, वो मोबाईल फोबाईल देखरे तो ध्यान देन सांभळो. हनु मत को महाराज। हा? हनु मत को। कोनी? केर काम छ। मारो समाज, मारी याडी बाप। वा। मारे समाजेन मन वात केणू लागे महाराज। इंदोरकर गाळी दे देन समाजेन सदार लिदो महाराज। अन मारो समाज देखेर काम छे चा महाराज। डीजे जर बजाय तो वत वाह्यावच नी तो वेज नी। भेना ऊ तो छिच्या पर नाचे एक वात अलग छ। देखो नी वर पर देखो जो, देखो नी। चलो ए। देखो वर पर देखो जो। नाचा। बाई तम नाचो, तमार नाचे बदले म काई नाराज छेनी। काई बार बार तो पण वाया आलो छे। हवु वाह्या काई करो, तमार वाह्या छनी वोवडी, वोवडी मत वाचो नाचो, वोवडी। नवलेरी घर वाह्या। तमार घर डीजे बलाव, चार वळती पडदा लगाव, अन पडदा लगाताणी तमने एकही पुरुष वो नर, वो तम नाचो। रातभर नाचो। हमारा नाचिन महाराज। पडदा लगाव चारी वडी। या तो कोई ना। तमने नाचतू कोई पुरुष न देख, जु नाचो। पण चारी वडी मनख्या हुबे रच, लोक छिटी मारच, तम नाचो छो। खासा केतने महाराज, आप सवारती घरे मत नाचो रो कवाड लगा। हम कवाड लगा नाचलो। प्रत्येकेन वाटत छनी। राधा बी नाची, सामका बी नाची। वोडी चुनरी मा तो चाली सखी ए, बापुरे संगाते मा। वोडी चुनरी मा तो चाली सखी ए, बापुरे संगाते मा। वोडी चुनरी मा तो चाली सखी ए, बापुरे संगाते मा। वोडी चुनरी मा तो चाली सखी ए, साधुरे संगाते मा। पटते साफ सफाई। मेल मातरा काढन आई। धोतणी लावा बाई। चुनरी मा तो ताली बाई। हो। त्र्यंबक रूपला राठोड, ए भिया सामती 101 रुपया मळे। करताय पाप कपट से साफ सफाई। पाप धोयेर जागा जर संत संगत छ महाराज, बापूर संगत छ महाराज, संतेर संगत छ महाराज, बाकी पछ कती धरायवाळ कोनी। हाव पापेरो जो गंध छ महाराज, हाव एकदम निकळेवाळो कोनी। पितळेर लोटा हमजा को कतरी मेल छाने छा, ओन एकदम काढतो निकळेवाळो। ओन जरा जरा ती, जरा जरा ती काढता काढता हाव चकवे जायवाळो छ। करताणी हाई शरीर अनमोल किमतेरो। झिनी रे चदरिया झिनी, राम रस कर भिनी, अष्टकमल का चरखा बनाया, पांच तत्व से बुनी चदरिया, झिनी रे चदरिया झिनी। मनख्यान भक्तिरो रंग कळ जाई चाय, भक्तिरो रंग कसो छ महाराज। जो भक्तिरो रंगेर ओळख लिदे महाराज, ऊ आत्मरंग ओळख लच। अन जो आत्मरंग ओळख लिदे महाराज, ओन ज्ञान कळ जावच। अन जर ज्ञान कळगो, ओन भक्ती कळ जावच। जेन भक्ती कळगी, ओन मुक्ती मळ जावच महाराज। करताणीन एका पंढरपुरेर मार जणीन लेगो हुशानेती। लोक के की का एकलो झेंडू करी, एका जणीन बी लाणू। वाया गो तारो? मग लागो ठीक छ, मग गोसाई फोसाई चुकाय। वाया गो मारो नी सुनील। हाव। लेगो पंढरपुरेन। आब ले जायेर बादेरे माई, आब वो तो लोक हार। कचरी महाराज, तू एकलो झेंडू करी बडा, एखान ले जाण, वो नी खेत नाही। काई महाराज छ तारो, तो एखान ले जाव छ। पछ उई बी पछ जरा करत नी कुरबुर। तमने सेन मालम जो मायरो ढेर, मन मत केन लगाव। हाव। पछ हनु केर बादेर माई, म झल्ले गो पंढरपुरेन, ले जायेर बादेरे माई, अहो, चंद्रभागार माई आंघोळी करू लाग। मग आब तो उद्या को देखो, देखो, महिला हुबी री म्हणून माई जाता आंघोळी करल। वा। एवढी मनख्या मनख्या आंघोळी कर रे छा। शाबास। काई वेंडो महाराज छी तू। काळो भुर नंदी पाणी छ कला, मग गोदडी कोण लियात काई खला खळ खळ। हमार माळेगाव पाणी छे छा। कळो काई? कळी नी। वन नंदी की, वन पाणी की, वन तीर्थ कळो काई? कोनी। जो भजन मनख्यान कळ जाय चाय। भजन बोल्याळो सुभाष महाराजेर दोष मत देखो। फक्त ओरे मायरो रस देखो। हाव नी, देखो नी रस। अरे, ई बोलतो हे, असो वागतो हे काई? याडी बापेर सेवा करतो हे काई? बळे दोन व सुभाष महाराज चुले म। ओर याडी बापेन रोज कानी मारा, काई लेणो देणो तमने? मार मामी मरगी रोडी मी ना। ऊस डोंगा परे रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। नदी डोंगी परी जल नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। हो चोखा डोंगा परे भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। हो चोखा मेळा जातेरो मातंग र। लोक काई के, ओन छी छी की रे। हट, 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 परव, परव। पण भगवान ओर कन आवगो। चोखा डोंगा परे भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा। वो भाव देख लिदे महाराज। करताणीन तू जीवनेरे माई महाराज, ई आपणे सेन छोड़न जायेर छ। हाई चमड़ी रूपी चादर, आत्मा मोरी मैल है माया जाल, घर जाऊं कैसे, बाबुल को नजरें मिलाऊं कैसे, लागा चुनरी में दाग। करन हवेली छोडन, बंधन तोडन, जाणू लागा एकलेन दुनिया छोडन, जाणू लागा एकलेन दुनिया छोडन, हवेली छोडन, बंधन तोडन, जाणू लागा एकलेन दुनिया छोडन, जाणू लागा एकलेन दुनिया छोडन। हवेली छोडन, बंधन तोडन, जाणू लागा क्या किया, तूने जीवन गवा दिया, जिनके खातिर महल बनाया, आप जाके जंगल सोया। क्या किया रे, क्या किया, तूने जीवन गवा दिया। पैसों के खातिर, रुपयों के खातिर आप महल बनाया, आप जाके जंगल सोया। अतरा सुंदर तारो हवेली र, अतरा सुंदर तारो शरीर र, तार हातेर माय चार पाच अंगठी र, एकही अंगठी तार सोबतेम दिने कोनी। तार गळेर माय एक सोनेर साखळी र, ऊ बी काढ लिदे, पण तुळशीर माळ तार सोबतेम देने का, की कतीच कामी आयेनी करन महाराज। आणि काई? वन काढ लेणु तुळशीर माळ, हा, जाय दो कसून, जाय दो। आणि ऊ तुळशीर माळ जर अनमोल किमते वक्ती, तो खरोच बळे देते, पण कतरा स्वार्थ छ आपणे कन। तारे कायारो गुलाबी रंग वडता है, तारे कायारो गुलाबी रंग वडता है, तारे कायारो गुलाबी रंग वडता है, तारे हे कायारो गुलाबी रंग वडता है। तारे कायारो गुलाबी रंग वडता है, तारो कायारो गुलाबी रंग वडता है। तारे कायारो गुलाबी रंग वडता है, तारे हे कायारो गुलाबी रंग वडता है। हारो हारो रोपड़ा हुआ तारे बागे मा। हारो रोपड़ा हुआ तारे बागे मा। हारो हारो रोपड़ा हुआ तारे बागे मा। एक दन पान फूल झड़ता है। तारे कायारो गुलाबी रंग वडता है, तारे हे कायारो गुलाबी रंग वडता है। हारो हारो रोपड़ा हुगा तारे बागे मा। वा, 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 वा। एक दन पान फूल झड़ जाहे, तारे कायारो गुलाबी रंग वड जाहे। झाड थोडा सुंदर दखावच, पानेती फुलेती भर जावच महाराज। सुंदर दखावच, सुगंध दरवळच, पण ऊज एक दन मोहेरे मिन्हारे माई, पानझडीरे मिन्हा माई से झड़ जावच, झाड बघाडो वे जावच, ओर हेट कोई उबरेनी महाराज। जो हाई शरीर छ रे, जते ताणी शरीरेर माई वास, वते ताणी हाई शरीरेरो सुगंध दरवळाळो छ। आणि येरे माई एकदा जर शरीर आपण सहकार्य न कीदो, हाई शरीर दन दन झिजेवाळो, तो आपणेन वाह। से छोड द्यावाळो छ महाराज। कारण निकाळो सूरज रो दोपेर ढळगो। निकाळो सूरज दोपेर ढळगो। निकाळो सूरज दोपेर ढळगो। निकाळो सूरज दोपेर ढळगो। सांज पडी दन आता डूब जाहे। तारे कायारो गुलाबी रंग वड जाहे, तारे। हा भाई वा। हे कायारो गुलाबी रंग वड जाहे। आयुष्य खातो काळ सावधान. जीवनेरे माई म जना विषय को भगवान महाराज, 10 वर्षेर पहिला अमरगडे भजन बोलो महाराज, तो घोडे दाखल मनख्यार। कसो रो? घोडे दाखल। है, टाईट मनख्या दखा होन एकदम लगे रुबाबदार। अब खुर्ची बेसताई भजन बोलतो कोनी आरो, हात पग धुजे लाग महाराज, थर थर धुजे लाग। जो आपण अवस्था वेवाळ छ महाराज, वेवाळ कोनी काई? अरे वोर तरी ठीक छ, आपण वताई जावा छा कोनी को, वोरे करता आज करे सो अभी कर करता शेवटेर एक बार कसो भजन बोला, मार भजन लगे पूर्ण केला। नासिवंत पसारो मायारो रे मनख्या। काई भरोसो कायारो रे मनख्या, काई भरोसो कायारो। नासिवंत पसारो मायारो रे मनख्या। काई भरोसो कायारो रे मनख्या, काई भरोसो कायारो। ए गला वे जाया कुडीरो अंत, केनी कळे, केनी कळेनी, केगो छ संत। गला वे जाया कुडीरो अंत, केनी कळेनी, केगो छ संत। सारी पसारो छोड जायेरो रे मनख्या, काई भरोसो कायारो रे मनख्या, काई भरोसो कायारो। ए घरदार यात काई छेनी केरो। मोठे मोठे सारी छोडे पसारो। वा वा। राजा रंके नटारो जायेरो रे मनख्या, काई भरोसो कायारो रे मनख्या, काई भरोसो कायारो। नासिवंत पसारो मायारो रे मनख्या। काई भरोसो कायारो रे मनख्या, काई भरोसो कायारो। हा, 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 हा। घरदार यात काई छेनी तारो, कहा कीदो भिया मारो मारो। अरे, ज्ञानेश्वर माऊली सुद्धा के लागो, तुकाराम महाराज सुद्धा के लाग, सेवा भाया सुद्धा वोज बात को, तम संसार छोडो करन कोनी को, संसार छोडो मत कोनी को, संसारेम रो, पण संसारे माईर भक्ती ओळख लो। याडी बापेर सेवा। म जन विषय को महाराज, चार देव छ महाराज। मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथि देव भव। अब अतिथि सदेर छेचा, अन आंगेर घरेवाळा लोक भी सदेर छेचा। जोड, अब अतिथि सेवा ढेर करेन कर, अब ढेर लक्ष्मणेर उर्मला सेवा कर, पण ई लक्ष्मणेर टांग एवढी एक पडछ, बवडी एक पडछ, हातेम भाटा रछ, दांडवाळीन गाळी रछ, अन ऊ लक्ष्मी जको हातेम ताट लेताणी वो वाळू करन कछ। ई वठान ताट भर को फेकछ। वाह। काई करे अतिथि? कोनी महाराज, करता जीवनेर माई। हा, इष्ट मित्र तार सगा सेणा। दुःख मनाये तार चार दन। कोई छेनी तारे नामरो रे मनख्या। काई भरोसो कायारो रे मनख्या, काई भरोसो कायारो। पसारो मायारो रे मनख्या, काई भरोसो कायारो मनख्या, काई भरोसो कायारो। मानव जन्म मळो एक बार, करल हरी रो भजन, तारो तन मन धन भिया, कर प्रभुन अर्पण। हो, तारो तन मन धन कर द प्रभुन अर्पण। वाह। भगवान समाळच। हो, डोरी सोंप दे प्रभु के हाथ। ई दोरी ओर हाते माई सोंप द। हो, द्रौपदा जते ताणी साडी आवरी वते ताणी भगवान ध्यान कोनी दिनो। जनु केला, भगवान अब तू बचा या मार। जन पछ भगवान साडी पुरायो। हो, जो जीवनेरे माई आपण कर्ता करिता परमात्मा छ। हो, मुंडे माईती भगवानेर नाम स्मरण करा, हातेती आछे कार्य करा, समाजेर माई आछो जीवन जगा। आणि एक दन होळी वेजायवाळ छ महाराज, दन दन ये लकडा आपणे हाड बळ जायवाळो छ। आपणो पोहळे पर कधीतरी आपणे नामेरो भाटा भक्ती कररो छ। आपणे नामेर कुण कररो छ? भाटा। भाटा का भक्ती कररो छ? की म बदनाम न वेणू करता। ए सुभाष, आछो रेन आजो। मन तारो ठीक लागी चाहे, मन कोई न लातेती लोटी चाहे। भाटा लातेती लोट दे रे लोक। जा बठा फेक रे कचवो न। कोनी कहा? केरी कामी छेनी महाराज। एक जागे पर भजनेन गे ते महाराज, खोटो कोनी केरो, मन केत दे दाव। गामेर नाम कोनी केतो। भजनेन गे, रात भर भजन कीदो महाराज। अब जाय वे मनख्यार मन तो थोड़से वरचे सो कणू लागत छे नी। अब एक माटी हमारो रुमाले वाळो, हमारो माळकरी मामा श्री कोर महाराज, भजन आछे कीदे पण परभात चिहा पेन घर आवजो। म कला ठीक छे भा, मन वाटो भजन आवड गे वे को वे, केरो वे। परभाती बजरंगेन केला को, बजरंग चाल मको माटी चिहान बोलाया तो। चिहा मस्त पराय, कतेर छो महाराज, मको माळे गामेर। आंगड्या कलागो, मार नंबर लो कलागो, फोन नंबर। मला काई? वो मनख्या कसो जो आंगड्या पूछते जाओ कला, कसो वेतो जोको। वोर वा वापस करो कलागो। भगवान म कसो वेतो? अरे बाप, मरो जना कला सारी तांडो कला पुरण पोळी करन खादो छ। तांडेर पीडा चलेगी करन। मग बस भजनेन का बलावो? छिचिया पर बला लिदे कला लोक काई किये करन। काई बापे करता की बलाया काई कलावो। हमने लोक काई किये करन बलाया ते कलावो। मला हमने तरी काई मला, महाराज हानु फसते मत जाओ, केरी नाम काई करते मत जाओ। काई? जीवनेरे माई महाराज, आसो भी काई कामी छेई चा, वोरे करता जीवता पड़ेर माई आछे कार्य करन जावा, जेर आखीर माई आसुरी धार आहे। हमार सुरेश माऊली जन के, जब तू आया जगत में लोक हंसे।